डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत हे। मोर संग हे तिलक राम वर्मा, ग्राम अकोली, धरसीवा के। हाँ। तिलक राम जी, मोला बताओ कि जब देवरी, आप मन बताए रहे हो, देवरी से आवत रहे हो रात के, हाँ। तो जब टोनही देखे हो, हाँ। वो प्रसंग ला बताओ पूरा हिसाब से। हाँ। हाँ। जब मैं गाड़ा में गए, जगत गाड़ा में? गाड़ा में, गवैला गाड़ा में। हाँ। तब वो मेर नहर हे। हाँ। तेन में वो मेर रहिस हे सिरसा के पेड़। अच्छा। सिरसा के पेड़ में वो टोनही ह बरत रहिस हे। अच्छा। जब एती ल गए हंव, तब मैं जगत ल बोले हंव, हाँ। "देख जगत, बइला चमकाए झन।" जगत केवट अपन? हाँ? जगत ही? हाँ, ये जगत हे। हाँ। तेन ल बोले हंव, हाँ। "देख, वो मोटर खड़े हे, बइला चमका चुमकावा झन, नहर हवय, हाँ। गिर गुरा जबो इसने।" हाँ। ओतका ल बिल्कुल ये दे थोड़कन 25-30 मीटर बचे रहिस हे। ओतका म नइ सुनिस भोसड़ी के टोनही ह। वो तीर में गए त गाड़ा ह जब बाजिस खड़बड़ खड़बड़ ना, त वो सुनिस तो अद्धर उड़ गे। हैं? अद्धर। अरे बाप रे। त गधिया के परिया में हाँ। बड़े बड़े कांटा उपजे रहा। अच्छा। तेन ला ऊपरे ऊपर निकल गे साले। अरे बाप रे, कांटा ला ऊपरे ले। ऊपरे ऊपर निकल गे। हाँ, हाँ। अउ बिना कपड़ा के। अरे बाप रे। खुद आँखी में देखे हंव। हाँ, हाँ। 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 अउ जाके वो संगसी में घुसर गे। अच्छा। हाँ, तहाँ ले वो पार ला, वो जगत ल केहेंव, देख, टोनही काम ला, हाँ। भग गे भोसड़ी के, अउ ये डर्रातेन मर्रातेन, तहन में ल खा देतिस साले। हाँ। अइसे कहिके जगत ल केहेंव, कहा थे कि अउ कोहरा लकड़ी चबाए बर। हाँ। अतके जानथंव, देखे हंव महाराज। अउ ये एखर बारे में बतान थोड़ा, चटिया मटिया। हाँ? चटिया मटिया। ओला तो नहीं जानंव। नान नान वो का कांवड़ ह धर के सामान ला लेगथे कहिथे। ओला नहीं। नहीं जाना। मसान? हाँ? मसान, मसान। मसान घलोक नहीं देखे हंव। कइसे रहिथे वो? वो मसान ह का, वही तो मसानेच में तो वो टोनही गिस हे। उही में बइठथे का? हाँ, तब कइसे पता? हाँ। मसाने में, मसाने में उड़त ले गे वो, दर उड़त। मसान ही ओकर सवारी हे। हाँ। मसान ओकर सवारी। अच्छा। हाँ, यही भला देखे हंव। ये मसान मन भी तो कहीं गोर्रा उर्रा में रहिथे, कि सुनत पहिली का? हाँ। गोर्रा में रहिथे मसान कहिके। वही तो वही तो रहिथे तो गोर्रा सोर्रा मसान। अच्छा। हाँ, वो मन ओकर काबू में रहिथे, टोनही मन के। जब ओला जरूरत पड़ही तो बला लेथे अपन। हमर दाई नानी जियत रहे ना, हाँ, हाँ, हाँ। नानी ह। हाँ, जानते रहो ना। तो अमली में वो देखे चुरेरिन, परेतिन। हाँ, हाँ। खड़े रहे कहिथे। हाँ। तो हमन बाहिर डहर जान तो भगावे हो। तै देखे परेतिन, नरवा वरवा में? सुने होबे तेला बता दे। हाँ, नहीं देखे? सुने हंव मैं, देखे दुखाए नहीं हंव मैं। का सुने रहे? परेतिन हे, आवे नरवा में। हाँ। परेतिन ये दे मेर दे तरिया के पार में गंगा अमली तेमा रहा क्या है परेतिन। हाँ। अब यही भला सुने हंव। लइका उका ल सेंकत देखथा कि जन मन ताल पानी में कूद दे। हाँ, हाँ। नान नान लइका ल सेंकथे कहिथे ना। आओ। लइका मन ल घलोक लुका देथे कहिथे तो का चीज हे? लुका दे, सुने हंव। कइसे? हाँ, एक ठन लइका लुकाए रहिस कहिथे वो नरवा में। अच्छा। परेतिन। हाँ। ये सुने आए। हाँ। देखे। का सुने हस ओकर बारे में, कइसे करे हो? हाँ, तब वो ह जब लइका ल जब से कहे, सब करे, पियावे, वावे, सब करे। हाँ, अइसे जब होही तो लइका मन ल माँ बाप मन अब खोजे ल लगिस। अच्छा। खोजे ल लगिस माँ बाप ह, तब हाँ। मिलबे नहीं करिस। हाँ। तब बइगा, आगू बइगा। हाँ। बइगा रहा तो बइगा ल कही कि तो लइका ल परेतिन लुकाए हे। हाँ। अइसे कहिके बइगा बताइस। हाँ। तब कइसे मिलही मोर लइका के? तो चल मैं जात हूँ अइसे के। तब परेतिन ह ओ में डूमर में, अच्छा। नरवा के डूमर में। ये कोल्हान? हाँ, कोल्हान के। हाँ। डूमर में वो सेंकत चुपरत रहिस। अच्छा। हाँ, तब उहाँ ले नहीं, बोले जब देखिस नहीं, हाँ। तब लइका छोड़ दिस, अपन ह पानी में कूद दिस। हाँ, वो महूँ सुने रहे हँव। हाँ। हाँ। एतके बारे जानत हँव, अउ कहीं नहीं जानत। वो कोल्हान के ठन वो बीच में उहों रहे के जगह, वो आमा बगीचा रहिस ना? हाँ, नहीं तो ओकर खाल्हे में। ओ पार? वो खाल्हे में। खाल्हे साइड में। खाल्हे में डूमर पेड़ रहिस। अरे वो हमन मंझनिया मंझनिया जान ना, गरती आमा हाँ, हाँ। खाए बर तो वो बड़ा हाँ, हाँ। झिमझाम रहे भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। बैठे रहे मन। हाँ। अब ज्यादा नहीं, नंदा गे सब तो नहीं, नहीं मन। अब कुछ नहीं है, सब नंदा गे, बस देख कोनो में तो जगह जगह बिजली बर, जगह जगह। और कुछ नहीं, अब कुछ नहीं पावा चल। सब सिरा गे। लेकिन अच्छा टोनही ल देखे रहे, तेला बताए थे। हाँ, टोनही तो वो मोर खुद ककरो सुने नो है, न ककरो बताए नो है, मतलब खुद मैं अपन आँखी में देखे। आँखी में देखे। वो जो वहाँ बैठ के आए नहीं है, अतके दूर में देखे हैं। अरे बाप रे, एकदम नजदीक में। नजदीक में कहा था ना, नजदीक में। गाड़ा का आवाज है, जब तीर में वो तो मनमाने बिधुन रहिस हे। गाड़ा का आवाज ल सुनिस नहीं, तब फिर उठ के भगिस वो चाहे जैसे एकदम। बिना वस्त्र के कांटा खूंटी ल नाहकत अद्धर उड़ावत निकल गे मसान। वही बात देखे हँव, मैं नहीं देखे हँव। अब बहुत घूमे मैं रात। रात बहुत घूमे हँव मैं। हाँ। खेती लेकिन एके टोनही वाला देख पाए सभी। टोनही वाला देखे। अब ये मन ला जब अभी गोठिया परेतिन उरेतिन के नहीं, तेन मोर सुने। वो सुने बात है। सुने बात है, सियान मन, सियान मन गोठियावत हे तेकर सुने। और रक्सा का है, रक्सा सुने, रक्सा, रक्सा। रस्ता? रक्सा। रक्सा नहीं देखे। सुने, कुछ सुने ओकर बारे में? हाँ, रक्सा हवय, रहिथे, बरथे कहिथे रक्सा। ये सुने हैं? हाँ, मेड़ो में। अच्छा। मेड़ो में रक्सा बरथे कहिथे। वो ला देखे हैं। एक ठन मेड़ो देवता घलोक बरथे कहिथे रात के। हाँ, मेड़ो देवता घलोक हे ना। हैं? मेड़ो देवता घलोक हे ना। वो कैसे करथे वो? वो ला तो, वो तो एक मोला ध्यान नहीं है महाराज। तो ध्यान नहीं है। जौन चीज ले जानत हँव, वही चीज में। लेकिन अच्छा देखे भाई, टोनही ते परगट देखे, टोनही ते परगट। मसान में। हाँ। मसान में बैठे रहिस हे वो। हाँ, हाँ। मसान ओकर सवारी है ना। हाँ। हाँ। तो वही भला देखे, हाँ, बाकी। ले चल, बढ़िया। हाँ, ठीक है महाराज। एला सब देखही तो। हैं? तो जतका तैं देखे टोनही ना, हाँ। ओला सब दुनिया भर के आदमी सुनही तोर बात ला। ऐसे? हाँ। अभी डाल दूहूँ मैं। हाँ, ठीक है। ठीक।